काउने नगरिया से भूप चललन, माथे लेके सूप चललन हो। ललना कान्हा कौने गाम पहुँचावल गेलन, कहाँ माजी लावल गेलन हो। ललना कान्हा कौने गाम पहुँचावल गेलन, कहाँ माजी लावल गेलन हो। मथुरा से वासुदेवरा जन्म चललन, नंद के भवन माँ चललन हो। मथुरा से वासुदेवरा जन्म चललन, नंद के भवन माँ चललन हो। ललना कान्हा नंद घर पहुँचावल गेलन, गोकुला जिलावल गेलन हो। ललना कान्हा नंद घर पहुँचावल गेलन, गोकुला जिलावल गेलन हो। कौन मामा कृष्ण के मुदैया भैले, द्वापर के कसैया भैले हो। कौन मामा कंस के मुदैया भैले, द्वापर के कसैया भैले हो। ललना जहर के करा आसतन पिलावल गेला, कहाँ माजी लावल गेलन हो। ललना जहर किस के करा आसतन पिलावल गेलन, कहाँ माजी लावल गेलन हो। कंस मामा कृष्ण के मुदैया भैले, द्वापर के कसैया भैले हो। ललना पुतना के आसतन पिलावल गेला, गोकुल में जिलावल गेलन हो। ललना पुतना के आसतन पिलावल गेलन, गोकुल में जिलावल गेलन हो। कौने नगरिया से भूप चललन, माथे लेके सूप चललन हो। कौने नगरिया से भूप चललन, माथे लेके सूप चललन हो। ललना कान्हा कौने गाम पहुँचावल गेलन, कहाँ माजी लावल गेलन हो। ललना कान्हा कौने गाम पहुँचावल गेलन, कहाँ माजी लावल गेलन हो।